बच्चन के बचपन से ही एक सांचा में ढाल देवल जाला। ई अच्छा हो ऊ खराब हो, ऐसे करा वैसे मत करा। बाकी केहू कबो ई सोचलस जेके अच्छा कहत है ऊ सच में सच हो। जिंदगी के सच्चाई सिखावे से पहले लोगन के नजर में ठीक बनल सिखा देवल गई। यही से आदमी आजीवन सही गलत के चक्कर में पड़ल रहेला। हर काम के ऊ पाप पुण्य के तराजू पे तौलत रहेला और दुखी रहेला। शायद यही कारण राजा जनक सब कुछ होते हुए भी बेचैन रहलन। भीतर एक सवाल जवन हम करत हई का ऊ सही बा? उहे बेचैनी उनके अष्टावक्र लगे ले गई। वहीजा समझ में आयल गलती काम में न रहे, देखे नजरिया में रहे। एकदम सही। अष्टावक्र कहलन जिंदगी ना अच्छा हो ना खराब, ऊ बस जैसन बा वैसने बा। कौनो काम बस एक घटना हो, पाप पुण्य मन के फैसला हो। आदमी हमेशा डर में रहेला कि भगवान सजा दीहन, ई भी मन के बनावल डर हो। देखा परिणाम और सजा दोनों अलग बात हो। हाँ, अगर आग में हाथ डलवा हाथ जरी, ई सजा ना ई परिणाम हो। लोग जिंदगी के ही अदालत बना देला, खुदे जज खुदे अपराधी। जब तक तू खुदे के दोषी मन बा शांति ना मिली। तो का आदमी विवेक छोड़ दे ना बस भाव बदल दा, ओके विधि के विधान समझा। अष्टावक्र कहलन जितना ऊंचा आदर्श बनेबा उतना ज्यादा दुख होई। मतलब जितना हो सके इंसान बनल रहा, भगवान बने के कोशिश मत करा। जिंदगी बहत नदी नियन बा, हर घाट के देखा उसे कुछ सीखा और आगे बढ़ा। पोखरा नियन एक जगह रहबा त गन्हाए लगबा।